चलिए बच्चों, आज हम लोग पढ़ेंगे टेबल 2 से 20 तक। तो सब लोग रेडी हो जाओ। 2 1 जा 2, 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 2 जा 4, 2 3 जा 6, 2 3 जा 6, 2 4 जा 8, 2 4 जा 8, 2 5 जा 10, 2 5 जा 10, 2 6 जा 12, 2 6 जा 12, 2 7 जा 14, 2 7 जा 14, 2 8 जा 16, 2 8 जा 16, 2 9 जा 18, 2 9 जा 18, 2 10 जा 20, 2 10 जा 20, 3 1 जा 3, 3 1 जा 3, 3 2 जा 6, 3 2 जा 6, 3 3 जा 9, 3 3 जा 9, 3 4 जा 12, 3 4 जा 12, 3 5 जा 15, 3 5 जा 15, 3 6 जा 18, 3 6 जा 18, 3 7 जा 21, 3 7 जा 21, 3 8 जा 24, 3 8 जा 24, 3 9 जा 27, 3 9 जा 27, 3 10 जा 30, 3 10 जा 30, 4 1 जा 4, 4 1 जा 4, 4 2 जा 8, 4 2 जा 8, 4 3 जा 12, 4 3 जा 12, 4 4 जा 16, 4 4 जा 16, 4 5 जा 20, 4 5 जा 20, 4 6 जा 24, 4 6 जा 24, 4 7 जा 28, 4 7 जा 28, 4 8 जा 32, 4 8 जा 32, 4 9 जा 36, 4 9 जा 36, 4 10 जा 40, 4 10 जा 40, 5 1 जा 5, 5 1 जा 5, 5 2 जा 10, 5 2 जा 10, 5 3 जा 15, 5 3 जा 15, 5 4 जा 20, 5 4 जा 20, 5 5 जा 25, 5 5 जा 25, 5 6 जा 30, 5 6 जा 30, 5 7 जा 35, 5 7 जा 35, 5 8 जा 40, 5 8 जा 40, 5 9 जा 45, 5 9 जा 45, 5 10 जा 50, 5 10 जा 50, 6 1 जा 6, 6 1 जा 6, 6 2 जा 12, 6 2 जा 12, 6 3 जा 18, 6 3 जा 18, 6 4 जा 24, 6 4 जा 24, 6 5 जा 30, 6 5 जा 30, 6 6 जा 36, 6 6 जा 36, 6 7 जा 42, 6 7 जा 42, 6 8 जा 48, 6 8 जा 48, 6 9 जा 54, 6 9 जा 54, 6 10 जा 60, 6 10 जा 60, 7 1 जा 7, 7 1 जा 7, 7 2 जा 14, 7 2 जा 14, 7 3 जा 21, 7 3 जा 21, 7 4 जा 28, 7 4 जा 28, 7 5 जा 35, 7 5 जा 35, 7 6 जा 42, 7 6 जा 42, 7 7 जा 49, 7 7 जा 49, 7 8 जा 56, 7 8 जा 56, 7 9 जा 63, 7 9 जा 63, 7 10 जा 70, 7 10 जा 70, 8 1 जा 8, 8 1 जा 8, 8 2 जा 16, 8 2 जा 60, 8 3 जा 24, 8 3 जा 24, 8 4 जा 32, 8 4 जा 32, 8 5 जा 40, 8 5 जा 40, 8 6 जा 48, 8 6 जा 48, 8 7 जा 56, 8 7 जा 56, 8 8 जा 64, 8 8 जा 64, 8 9 जा 72, 8 9 जा 72, 8 10 जा 80, 8 10 जा 80, 9 1 जा 9, 9 1 जा 9, 9 2 जा 18, 9 2 जा 18, 9 3 जा 27, 9 3 जा 27, 9 4 जा 36, 9 4 जा 36, 9 5 जा 45, 9 5 जा 45, 9 6 जा 54, 9 6 जा 54, 9 7 जा 63, 9 7 जा 63, 9 8 जा 72, 9 8 जा 72, 9 9 जा 81, 9 9 जा 81, 9 10 जा 90, 9 10 जा 90, 10 1 जा 10, 10 1 जा 10,
10 2 जा 20, 10 2 जा 20, 10 3 जा 30, 10 3 जा 30, 10 4 जा 40, 10 4 जा 40, 10 5 जा 50, 10 5 जा 50, 10 6 जा 60, 10 6 जा 60, 10 7 जा 70, 10 7 जा 70, 10 8 जा 80, 10 8 जा 80, 10 9 जा 90, 10 9 जा 90, 10 10 जा 100। 10 10 जा 100। तो बच्चों ऐसे आपको ये सभी टेबल को लर्न कर लेना है, याद कर लेना है बच्चों। तो गाइस वीडियो आपको कैसा लगा हमें कमेंट में ज़रूर बताएं। यदि वीडियो आपको अच्छा लगा तो कृपया चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और बगल में घंटी ज़रूर दबाएं। फिर अगला टेबल लेकर के आएंगे। तब तक के लिए थैंक्स फॉर वॉचिंग।